बड़े ना भैया, सबले बड़े रुपैया। बाप बड़े ना भैया, सबले बड़े रुपैया। रामचंद्र कह गए सियाने, अइसे कलजुग आही। गधा गधी मन खाही कुकरी, कुकरी अइसे मर जाही। अरे, अरे, अरे। कहाँ जात हस राजू? कहीं चोट लगे हे का? दिखा ना। नहीं, अब ते मोला एक बात बता, ते बर हमेशा मोला काबर छेड़त रहिथस वो? तोर घर म दाई बहिनी मन नइ हे का? हाँ? मोर मतलब हे, बाप भाई मन नइ हे का? बाप भाई तो हे, पर घरवाला नहीं हे। त एमे काय? बना ले ना कोनो ला। ए भैया। कोन? मैं? हाँ, एती आ। का? एकर घरवाला बनबे का यार? हाँ। अरे बने देख ले, एक नंबर हे। देख। बन जाहूँ ना। ते एला धर। का कहेस रे रोगहा? हाँ, हाँ। ते मोर ले शादी करबे? ये बोलिस हे। कुछु नहीं कहे। नहीं, नहीं, पहले ये बोलिस हे, फिर मैं बोला। भाग यहाँ से। तोर सत्यानाश होही रे। हाँ, जरूर होही। ते कहाँ जात हस, हाँ? मैं हा वो चिकन ले बर। तोर चिकन तो मैं हूँ, खा ले ना मोला। ते हमेशा उल्टे सीधा बात काबर करथस? मोला जान दे भाई। नहीं जान दों। अरे मोला जान दे ना। ठीक है, जान दूँ, लेकिन एक शर्त पर। का शर्त? तोला कुछ खाए ला पड़ही। का? पान। मैं पान वान नहीं खाऊं। त मैं भी तोला जान नहीं दों। त मैं खा लूहूं। त खा ना। अब जाऊं? हाँ, जा। का होगे? जात काबर नहीं हस? ये दे, बजना चालू होगे। का? घंटी? नहीं, घंटा। धत,